अविभाजित मध्य प्रदेश के मुख्यमंत्री श्यामाचरण शुक्ल के जयंती के बेरा म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओखर सुरता करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अपन निवास कार्यालय म अविभाजित मध्य प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री पंडित श्यामाचरण शुक्ल के जयंती के मौका म उंखर फोटो म फूल अर्पित करके नमन करिन अउ उंखर संग बिताए समय ल सुरता करत कहिन कि शुक्ल जी ह सरल सहज व्यक्ति के धनी होए के संगे संग कर्मठ राजनेता घलोक रिहिन। छत्तीसगढ़ अउ अविभाजित मध्य प्रदेश के लोगन के भलाई बर बहुत काम करे रिहिन, जेखर बर श्यामाचरण जी ल हमेशा याद करे जाही। ए बेरा म मुख्यमंत्री के सलाहकार विनोद शर्मा, उत्तर प्रदेश के पूर्व विधायक अजय कुमार अउ गुरदीप सिंह सप्पल ह मौजूद रिहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।